परमेश्वर पिता, दोबारा फिर से तोहर घर में लेके आए। मुझे बहुत खुशी अनुभव होला रौरे के चेहरा देख करके, शरीर देख करके, तोहर चंचल देख करके मैं बहुत खुशी हूँ कि धन्यवाद परमेश्वर के। उस दिन कही रहो कि तोहर घर प्रभु यीशु ख्रिस्त आहे कही के और ओकर प्रूफ सबूत मुझे मिलला कि हाँ, सच में उस दिन मैं जो रौरे के दुख में, तकलीफ में यहाँ प्रार्थना करे के लगे, रौरे के घर आए रहो और प्रार्थना कर लो, रौरे के बीमारी दुख के लगे और सच में ईश्वर सुनलक और प्रभु आए रहे। सेकर मुझे प्रमाण भी मिलला, क्योंकि रौरे खुशी आई और जब रौरे खुशी आई, चंगा आई, बीमारी से दूर रही, दुख से दूर रही, शांति अनुभव करत है अपन जीवन में, तो इससे बढ़कर खुशी मोर लगे कुछ भी न खे। आज प्रभु यही चाहेला, परमेश्वर यही इच्छा करेल, प्रभु के योजना है के प्रभु के प्लान है के और जितनी भी दुनिया में इस दुख रोग के कारण और हजार हजार रुपया खर्चा कर रहा, लाखों रुपया खर्च कर रहा इस दुख के लगे, जाते आते, आना जाना, दुनिया प्रकार के बातों में कितना ठू आदमी कितना बोका मांगला है, कितना छेगरी मांगला है, कितना मुर्गी, कितना चिंगना, कितना पैसा आदि मन ठैक ठैक करके रौरे से ई कर दो, वो कर दो कही करके लेके चली गए। लेकिन आज यीशु ख्रिस्त आहे रौरे के घर में लेगे के लगिन नहीं, बल्कि देवे के लगिन आहे। परमेश्वर के वचन में लिखल जाए, यीशु ख्रिस्त कहेला कि मोर के बाद अब मन चोरी चोर चोरी करे कवे, घात करे कवे, नष्ट करे के लगिन आवे। लेकिन यीशु ख्रिस्त कहेल कि मोय आहो तो तोरे के बहुतायत कर जीवन देख लगिन, आनंद कर जीवन देख लगिन, शांति कर जीवन देख लगिन आहो कह के यीशु ख्रिस्त आहे। आज रौरे के घर खुशियों से भरी तो भरी, रौरे के बैंक बैलेंस में आशीर्वाद करी भी, रौरे के पॉकेट मनी में आशीर्वाद करी परमेश्वर पिता और सब कुछ उकर है के इस दुनिया के। प्रभु कहेला, तो मुके का देवे? इस दुनिया के हर संपत्ति तो मोर है के कहेला प्रभु। कहेला, यदि मुके खाए के मन करता तो मैं क्यों नहीं खातो जे तो के मांगे पड़ी कह के ईश्वर कहेला। हारिन, मुर्गी, चेंगना, खांसी, छेगरी, भेड़ बकरी सब कुछ तो प्रभु के है के, वह तो बना है और वो अपन बनाल चीज के वो कैसे खाई? वो कभी नहीं खाई। लेकिन इस संसार उस तरह है। प्रभु कहे, मैं तो कह दी तोर लगे तो ये आनंद करवे, तो उपभोग करवे, तो शांति से अपन जीवन में जीवे कही करके मैं दी हो कही के प्रभु कहे। आई यीशु ख्रिस्त अपन कदम रौरे के घर में उठा है और आ है और रौरे के ठीक करे के साथ साथ में पति पत्नी के जीवन में खुशी शांति देकर साथ साथ में तो तीनों छुआ कर भविष्य बनाए के साथ साथ में तो हर जिंदगी के एक नया मोड़ तक बनाए के रखी। रौरे कभी नहीं सोच रहा कोई कहत रही रौरे के जीवन जीवित रहबो, जिंदा रहबो कही के कभी नहीं सोच रहा। और सच भी है कि शैतान एक बार हमारे जीवन में जब आक्रमण करके के आवेला तो हमरे के कभी खुश और शांति रहे के नहीं देल। मर भाई बहन, आज रौरे के परिवार यहाँ आज हमारे दुनिया में एकला है और मैं देखो संसार में बहुत सारे घर में जाओ ना, आदमी एकला है। आज संघर्ष से लड़े का है। रौरे के परमेश्वर पति पत्नी बनाए करके जोड़ है और दियो जन के इस दुख से, संकट से, इस मुसीबत और क्लेश से लड़े का है और रौरे के साथ में जीत देख लगे प्रभु यीशु ख्रिस्त अब आई जाए। दुख तो आते रही, संकट तो आते रही, भूख प्यास रही, गरीबी रही, समस्या रही, आते जाते रही, इस दुनिया के को रीति रिवाज है के, लेकिन हमरे के विजय और जीत परमेश्वर देते रही, दिलाते रही, क्योंकि तुहर साथ में ऐसे प्रभु यहोवा लड़ी और तुहर बीमारी के साथ में ईश्वर लड़ी, तुहर दुख और शैतान के साथ में ईश्वर लड़ी और बिना मूल्य में लड़ी, फ्री में। कोई परमेश्वर की कोई चीज मांगे के नखे। परमेश्वर ना कभी नड़ियर मांगे, ना कभी परमेश्वर मुर्गी चेंगना मांगेल, ना ईश्वर कभी कोई छेगरी मुर्गी मांगेल। परमेश्वर तो अपन इकलौता पुत्र के उल्टा तोहार और मोर लगिन दे देलक, ताकि उकर लहू से, उकर लहू बहाक से, वो क्रूस के ऊपर अपन जीवन देख के द्वारा से हमार मूर्ख से सारे श्राप अभी सब खत्म हुए, बीमारी हमारे जीवन से धोआई दे, हर प्रकार की पाप हमारे शरीर से धोआई करके हम एक पवित्र इंसान बने पारो, एक मनुष्य बने पारो पर ईश्वर के महिमा करे पारो। वर्षो भाई बहन, इस परमेश्वर आशीर्वाद करत है और के तीनों बेटा बेटी के, तोहर दियो स्वामी स्त्री के, तोहर काम कर्ज में, तोहर एक दूसरे के मेरे प्रेम शांति प्रेम के दे। परमेश्वर इस घर के नया बने, इस घर के पूरी तरह से तंदुरुस्त बने, ताकतवर बने और कोई पैसा नहीं लगी, बल्कि परमेश्वर उल्टा और के आशीर्वाद करी और खुशियों से भरपूरी करी, शांति से भरपूरी करी। परमेश्वर देखत रहे स्वर्ग से रौरे परेशान रही, अजीब बाई कैलू, बाई कैलू डॉक्टर, कैलू ओझामाती, कैल उकर आदमी के बात, कैल उकर आदमी के बात, कैल ओ दान, कैल ओ और वो ये और इस तरह कई प्रकार के परेशान और हजारों लाखों रुपया 5 साल 10 साल के अंदर और खर्च कर दिली, लेकिन परमेश्वर आजू के फिर से घुराए करके आशीर्वाद करी, फिर से उस आनंद के रौरे के जीवन में दे, उस शांति के परमेश्वर फिर से रौरे के जीवन दे, सारे बुरी शक्ति के दूर करी, आज आत्मा के परमेश्वर बदले। आज प्रभु से माफी मांगा। यदि कहा हे प्रभु, यदि मैं दारू बेच करके कोई पाप गुनाह कई हो तो परमेश्वर मोके माफ कर और मोके नया जीवन दे। हाँ, जरूर इस गलती रौरे के दिशा थे कि मैं और दारू बेच करके रौरे कुछ दिन रही, तो प्रभु आज माफ करे रौरे के उस अपराध के, उस पाप के, क्योंकि दारू जो मनुष्य बेचे ना, जो मनुष्य बेचे कर द्वारा ओकर तो कुछ कुछ नहीं है, परंतु और आदमी मन के परेशान, जे पिया तो कर बेटा बेटी छुआ पुता अभी श्राप then, श्राप then और एक उसी प्रकार भी हुई है एक प्रकार के। तो श्राप कर शक्ति का मसीह यीशु ख्रीस्त और एक घर से अलग करत है और एक शक्ति दे, आजाद करे, शांति करे और एक जीवन में खुशहाली प्रदान करे। हाँ, और परमेश्वर आशीर्वाद और अनुग्रह करी। धन्यवाद परमेश्वर पिता, हालेलुया। पवित्र परमेश्वर, इस परिवार के लगिन स्पेशली प्रार्थना करे लगी ना हो परमेश्वर प्रभु, इस परिवार हो लॉर्ड जीसस मोर जान पहचान कर ना लगे, लेकिन प्रभु तोर जान पहचान कर है परमेश्वर लॉर्ड जीसस, क्योंकि इस जो स्वामी स्त्री के तो बना ही अपन हाथ से और छोटे छोटे तीन ठू छुआ दे ही ऑलमाइटी गॉड मन के साथ में जीवन गुजरे के लगे और परमेश्वर तो जरूर प्रभु तोर बनाल सृष्टि के कभी नहीं भुलाए परिसला लॉर्ड जीसस, हालेलुया। परमेश्वर जब ते भुलाए नहीं परले से लगे मसीहा परमेश्वर ते मोके भेज तोर सृष्टि, तोर आदमी जो दिक तो बना ही पिता लॉर्ड, इस दुख में है, तकलीफ में है, पीड़ा में है, क्लेश में है, इस बातों के तो स्वर्ग से देखा थी, हालेलुया। और प्रभु जी, मोके एक प्रार्थना करे वाला व्यक्ति बनाए करके इस परिवार में भेजिस, ताकि इस जो स्वामी स्त्री के लगिन में प्रार्थना करबो और इस छोटी छोटी छुआमन के लगिन प्रार्थना करबो, ऑलमाइटी जीसस नेम, हालेलुया। और जो भी शैतान, डाइन, दुष्टात्मा, भूत प्रेत, सारे ओझामती कर शक्ति आई कर सारे शक्ति फेल हुई जी, ऑलमाइटी गॉड जीसस, और दियो स्वामी स्त्री के जा आशीर्वाद मिल जाए, हालेलुया। हे परमेश्वर पिता, तो आशीष के इस घर में चमकाओ। परमेश्वर, बहुत आदमी लुट गया है ईमान के परमेश्वर, ईमान के दुख और तकलीफ, ईमान के नादानी दे करके परमेश्वर, कोई खांसी मांगला, कोई बोका मांगला, कोई इतना हजार मांगला, कोई इतना रुपया फेंक करके ले गया। प्रभु, ईमान के कोई मदद करे के लगिन कोई चिंता नहीं कर रहा। मसीह, तो अपन हाथ बढ़ाए करके आहिस और प्रभु, तो कदम बढ़ाए करके इस परिवार में आहिस। प्रभु, दियो स्वामी स्त्री के मदद करे के लगिन, ओ जीसस नेम। आज परमेश्वर, हालेलुया, तो आशीर्वाद करबे देव स्वामी, बड़ी तंदुरुस्त रहवाए, हुष्ट पुष्ट रहवाए, बढ़िया से कमाए खाइट करके अपने घर परिवार में जीवाए, आनंद से जीवाए। परमेश्वर, शैतान ऐसे 10 कदम दूर रही, दुष्टात्मा ऐसे 10 कदम दूर रही, ऑलमाइटी जीसस नेम। और परमेश्वर, इस परिवार में ऐसे शांति हुई पिता। लॉर्ड जीसस, जब से शादी हुई करके घर में आ है पिता लॉर्ड, इसी प्रकार दुख सही है परमेश्वर, धीरे धीरे आगे बढ़ाते है प्रभु, और शैतान भी मन के साथ में रहे, लेकिन मसीहा आई जीवन के जिंदगी जीवन के आगे बढ़ाए लेकिन प्रभु, ओ लॉर्ड जीसस, तो मन के साथ में आही। आज प्रभु मन के साथ में चलाती परमेश्वर, ऑलमाइटी गॉड जीसस, हालेलुया। मदद कर पवित्र परमेश्वर, सहायता कर। राइट now Jesus ने इस बहन और इस भाई के जीवन में अद्भुत चमत्कार कर कर, हर एक बुरी आत्मा के नष्ट कर, हर शैतानिक ताकत के नष्ट कर और परमेश्वर तेरे पवित्र आत्मा के स्पर्श कर। राइट now Jesus ने, हालेलुया। ओ प्रभु परमेश्वर प्रभु, ओ पवित्र ईश्वर, सारे सृष्टि के मालिक, ओ दुनिया के रखवाला परमेश्वर प्रभु, in the name of Jesus, hallelujah. ओ महान प्रतापी परमेश्वर, आश्चर्य कार्य करी परमेश्वर, अद्भुत महान मिराकल करे वाला परमेश्वर पिता लॉर्ड, इस परिवार के दियो के सहारा बन जा। हर एक मन के बोझ के दूर हटाओ, हर चिंता के दूर हटाओ, हर संकोच डर के दूर हटाओ, हर भूत प्रेत के कनेक्शन जीवन के साथ में है कोई आई लॉर्ड बंद कर, नेम ऑफ जीसस। और जो रोग, बीमारी, दुख, क्लेश ई मन के जिंदगी में आवे के जो रास्ता है के रोक लगाओ, नेम ऑफ जीसस है। तो लहू नाम से, in the name of Jesus, मन के जिंदगी से दूर कर, नेम ऑफ जीसस। यहोवा परमेश्वर, तो सामर्थ्य हाथ बढ़ाओ, in the name of Jesus, hallelujah. वो प्रतापी परमेश्वर, इस बहन के लगे मदद कर। लॉर्ड जीसस, जब से इस घर में आहे परमेश्वर, दुख और दुख सही है, लेकिन प्रभु ऐस तो इस बहन के साथ में आले परमेश्वर प्रभु, अपनी माँ बाप, भाई बंधु के छोड़ करके प्रभु इस परिवार के एक सदस्य बन करके आए, लेकिन परमेश्वर ने बड़ी दुख उठा है परमेश्वर, हालेलुया। और परमेश्वर कोई मदद कर नहीं रहा है, सहारा नहीं रहा है, इस प्रकार जीवन गुजरा है, लेकिन मसीहा आज परमेश्वर तो प्रभु अपन हाथ बढ़ाए कर इस बहन की मदद करेगा लेकिन आए। ऑलमाइटी गॉड, यीशु क्रिस्त के नाम से, in the name of Jesus, और टच कर राइट now Jesus name, hallelujah. हर एक श्राप, अभिशाप, हर एक शैतान, दुष्ट, बेरी और झमत के सारी शक्ति से आजाद कर। ऑलमाइटी फादर, तो सामर्थ्य हाथ बढ़ाओ और परमेश्वर सारी बुरी नजर की शक्ति दूर कर, हर एक प्रकार की शैतानिक ताकत से, आत्मा से दूर कर। ऑलमाइटी गॉड जीसस नेम, हालेलुया। वो अद्भुत मिरेकल कर राइट now Jesus name, hallelujah. वो शैतान, मैं यीशु के नाम से कहा था, आज्ञा करत हो, निकल जा इस शरीर से, इस घर से निकल जा, इस परिवार से चल जा और इके तो कमजोर समझ के धैर्य के रखी। आज के बाद में यीशु के लहू से बंधन करत हो। Name of Jesus, hallelujah. ओ परमेश्वर पिता, कोई जादू टोना के शक्ति, ओ कोई तंत्र मंत्र के शक्ति इस बहन के जीवन में इसके बाद काम नहीं करी। ऑलमाइटी फादर, ओ तोर सामर्थ्य आत्मा, तोर अद्भुत शक्ति परमेश्वर ऐसे गाइड करी प्रति मिनट, प्रति सेकंड, हर एक दिन, हर रात्रि, हालेलुया, हर हफ्ता, हर महीना। परमेश्वर प्रभु, इस बहन के साथ तोर पवित्र आत्मा ऐसे गाइडेंस बहन कर रही। कोई गलती, मिस्टेक, कोई शैतान के ताकत नहीं रही। ऑलमाइटी जीसस लॉर्ड, इस भाई कर लगे। ओ माइटी फादर।